नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। तो संगवारी हो, हमन आज जात हन पिकनिक। अउ अभी तो देखो, सब कुछ जात हन हमर स्कूल वाला संगवारी मन सन। मतलब हमन हा 8वीं नहीं, 12वीं तक साथ में पढ़े हन संगवारी हो। और 12वीं के निकले के बाद तो सब अपन अपन हो गए, अपन अपन मतलब जैसे भी पढ़िस आगे बढ़ गए और सब अपन अपन रास्ता में चले गए। त अब शुरू से जैसे जात रहे वैसे अभी भी जात हन संगवारी हो, सब आ हे अभी तक, ये देख सकत हो। और आप मन बने रहो ब्लॉग में, आप मन ला चल के दिखाहूँ मैं हा। तो हमन आ गए हन पिकनिक डहान, मतलब जगह में। अउ अभी लकड़ी खोजे बर आ हन संगवारी हो, आ हन खोज के लाग रहे हैं, ये बड़ा कन हो गए नहीं। ये दे संगवारी हो, ये मन कितना सारा मेहनत करत हे। ये दे, देख सकत हो। चूल्हा अल्लिस से बने रहिस संगवारी हो, काबर कि नहीं हमन हर साल इच जगह आथन, हर साल इच जगह आथन। हेलो तो गाइस। कौन चालू, चालू है हो? नहीं। तोर कौन चालू है? वैसे नहीं यार, ऐसे कुछ नहीं करो कथे। नहीं यार, वैसे नहीं देखे रे। एक जन दू ठन निकल जाथे, नहीं तो एक ठन डाल के ऐसे खाए करो। नहीं कुछ रहा नहीं, ऐसे करे करो, देखे दे। देख सकते हो संगवारी हो, हमन मूंगफली खात हन। सब खा जाती ना। कहाँ? ये मूंगफली है। मस्त रे। एक ठन कटोरी नहीं देखे मैं। ये पानी धर के लेगत हन, कहा गरु हे, अबे मसाला। का सब्जी बना बता संगवारी हो? आलू बड़ी। अंडा। सब्जी तो आलू बड़ी हरे, आलू बड़ी। अंडा वंडा नहीं खान संगवारी हो हमन हा। अब एला देखो संगवारी हो कैसे लेगत हे। रेशमा कन थोड़ा पोज। देखना एक पोज प्लीज। दिखा ना तो। बताओ, एक ठन लकड़ी थी, एक ठन लकड़ी मिल गई रिसे। आ वो पानी पूरा गंदा हो गई सोई वो। नहीं, वहाँ ढकना ढके। आई हाँ। मैं कहता हूँ, मोर पानी भी आती है क्या प्लीज? देखो संगवारी हो कैसे कर डरिस यहाँ रे। मैं नहीं लाने हो आऊ। नहीं हो, नहीं हो, नहीं हो। अरे मैं कैसे भुला के उरी आटा ला, तुमन काबर नहीं बता हो? ए दई। हो गई रे, हो गई। हो गए ना रे, हो गई। बोले पूरा फिर। लकड़ी तोड़े चक्कर में। एला देख। ले रख दे, रख दे, रख दे। है ना? दो दो टुकड़ा। ओ my God. ओदम कदम ने। दन्ने। ओदम का। हो गए, ललचावत के। केटिल दे। देखो संगवारी हो, ए टूरी ला कैसे खा। हम बोला मान दे नहीं, ले। नीलामिस। तो संगवारी हो। आगे बोलबे कुछ। अउ दे संगवारी हो, ओ हनी, का करत हस केटी? केटी, वाओ, का करत हस? के दादा? ओ नर्सिंग करथे संगवारी हो, डॉक्टरी हरे। सही में संगवारी हो, राजनांदगांव में का करथे? मेडिकल कॉलेज में पढ़े जाथे। कौन कौन जाथो कमेंट में बताओ। अउ संगवारी हो, एला देखो। बड़ा बदतमीज है। मेरे को चैन से सोने भी नहीं देते। वाओ, पूड़ी निकल गई, पूड़ी। ला, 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 खाबो। हाय। एक टाइम एक खाए पिए मामले में कुछ हो जाता है। 3 बज गए हैं। अब हमन सब कोई है ना, एकर बैठ काबर उठे? सब कोई ना, एकर देख खाना वाना बन गए हे, दे मस्त। और हमन बैठे हन एकरा, खाबो इसे करके, अउ ओढ़ानो मन बनात हे। वहाँ दे रे, मैं बैक कैमरा निकाल संगवारी हो, कैसे तीन दिखात हूँ। और हमन एकर बैठे हन। और नाक बहात हे नहीं। हाँ। का कहते? तो संगवारी हो, मस्त मजा आथे। आपो मन जहू कभी अपन पुराना वाला फ्रेंड मन सन, स्कूल वाला, अउ आप मन अपन स्कूल वाला संगवारी मन सन हेबे नहीं, कमेंट करके बताहू। अब बोलहू ना। हाँ, पहली से लेकर 12वीं तक नहीं, 12वीं के बाद भी आप मन ऐसे अपन स्कूल वाला संगवारी मन सन मस्त हिल मिल के रथन ही, कमेंट करके बताहू। हमन तो रथन भाई मस्त, आज पिकनिक आहन, और जब भी टाइम मिलथे तब भी हमन हा मस्त जाथन बैठे बर, गोठियाए बर। अउ आगे भी जाबो, बने रहो ब्लॉग में। हाँ ले। संगवारी हो, हमर मन के खाना वाना बन गे हे। अउ हमन बर्तन मांजत हन। बन गे हे, खा डले हन, खा डले हन। अउ बताओ संगवारी हो, हमर साबुन ला नहीं भुला गए। वीडियो रुक गे, रुक गे। संगवारी हो, थोड़ा संगवारी हो, एकदम आगू आगू मारत हे। का है? बाल। तो संगवारी हो, हमन मस्त खा पी के बर्तन मांजत हन, अउ नहीं, साबुन लेके ला हन बकायदा। अउ ना, साबुन ला भुला गे रही। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बंद कर दे।